ततो युद्ध परिश्रांतं समरे चिंतया स्थितं रावणं चाग्रतो दृष्ट्वा युद्धाय समुपस्थितं दैवतैश्च समागम्य दुष्टुमभ्यागतो रणम् उपागम्य ब्रवीद्र माम् अगस्त्यो भगवान् ऋषि राम राम महाबाहो शृणु गुह्यं सनातनं येन सर्वा नरीन् वत्स समरे विजयस्यसि आदित्य हृदयं पुण्यं सर्वशत्रु विनाशनं जयावहं जपे नित्यं अक्षयं परमं शिवं सर्वमंगल मांगल्यं सर्व पाप प्रणाशनं चिंताशोक प्रशमनम् आयुर्मर्दनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुर नमस्कृतं पूजयस्व विवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेष तेजस्वी रश्मिभावनः एष देवासुरगणान् लोकान् पाति गभस्तभिः एष ब्रह्माश विश्चिश्च शिवस्कंद प्रजापतिः महेन्द्रो धनदकालो यमसोमो ह्यपापतिः पितरो वसवसाध्या हश्विनो मरुतो मनुः वायुर्वग्नि प्रजाप्राणः ऋतुकर्ता प्रभाकरः आदित्य सविता सूर्य खगपूषा गभस्तिमान् सुवर्ण सदृशो भानुः हिरण्यरेता दिवाकरः हरि दर्श्व सहस्रार्षि सप्त सप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मतनः शंभो त्वष्टा मार्तांड कोंशुमान् हिरण्यगर्भशिशिरः तपनो भास्करो रविः अग्निगर्भोदिते पुत्रः शङ्खशिशिरनाशनः व्योमनाथस्तमो भेदी ऋग्यजुसामपारगः घनावृष्टिरपां मित्रः विन्ध्यवीति प्लमङ्गमः आतपी मंडली मृत्युः पिंगलः सर्वतापनः कविर्विश्वो महातेज रक्त सर्वभवोद्भवः नक्षत्र ग्रहणतारणानाम् आदिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी द्वादशात्मान् नमोस्तुते नमः पूर्वाय गिरये पश्चिमाद्रये नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय अर्यश्वाय नमो नमः नमो नमः सहस्रांशो आदित्याय नमो नमः नम उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नम पद्मप्रबोधाय मार्तांडाय नमो नमः ब्रह्मेशानाच्युतेशाय सूर्यायादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमोघ्नाय शत्रुघ्नाय पितात्मने कृतज्ञाय देवाय ज्योतिषनां पतये नमः सप्तचामीकराभाय वनहेशि विश्वकर्मणे नमस्तमोभिनिघ्नाय रुचये लोकसाक्षिणे नाशयत्येष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायत्येष तपत्येष पश्यत्येष गभस्तभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष हेवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रिणां वेदाश्च कृतवश्चैव ऋतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविप्रभुः येन मापत्सु कृच्छ्रेषु कान्तारेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चित् नावशीदति राघवः पूजयस्वैनामेकाग्रः देवदेवं जगत्पतिम् एतत् त्रिगुणित्वं जप्त्वा युद्धेषु विजयिष्यसि अस्मिन् क्षणे महाबाहो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्त्वा तदागस्त्यो जगाम च यथागतम् एतत् चित्वा महातेज नष्टशोको भवत्तदा धारयामास सुप्रीतः राघव प्रयतात्मवान् आदित्यं प्रेक्ष्य जप्ता तु परं हर्षमवाप्तवान् त्रिराचम्य शचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेक्ष्य हृष्टात्मा युद्धाय समुपागमत् सर्वयत्नेन महता वदे तस्य दुःखोऽभवत् अधिरवरव निरीक्ष्य रामं
मुदिता मनाः परमं प्रऋष्यमाणः निशिचरपति संशयं विदित्वा सुरगण मध्यगतो वाचस्त्वरेति